अस्सलाम वालेकुम दोस्तों। जीके जी तयारी जे सिलसिले में ही किताब जेको वर्ल्ड एटलस स्टूडेंट वर्ल्ड एटलस इहो मूं सेलेक्ट कयो आहे। इन में असांखे तमामु घणी जेका असां जनरल नॉलेज मिलंदी। एटलस छा चइबो आहे? एटलस बेसिकली अहिड़े किताब खे चइबो आहे जंहिंमें दुनिया जा नक्शा ऐं मुख़्तलिफ़ क़िस्मनि जी मालूमात जेका दुनिया जे बारे में हुजे उहे हुन में ॾेखारी वेंदी आहे। सो मुख़्तसिरन हलंदासीं इन किताब जे पासे। पहिरियों जेको हिन जो पेज आहे उन में असांखे हिन मालूमात ॾिनी आहे दुनिया में जेके मेजर रिवर्स आहिनि, डेज़र्ट्स आहिनि, ओशियन्स आहिनि, हाईएस्ट एलिवेशन्स आहिनि, उन्हनि जे बारे में। अच्छा, मेजर रिवर्स खे पहिरीं ॾिसूं था त दुनिया में जेके वॾा ही 4 जेके वॾा दरिया आहिनि उन्हनि जा ई नाला असांखे ॿुधाए थो। नाइल, एमेज़ॉन, चोंग, यांगसे ऐं चौथे नंबर ते लिखे थो मिसिसिपी, मिज़ोरी रिवर। अच्छा, ये किथे आहे? नाइल अफ्रीका में आहे ऐं इन जो आउटफ्लो किथे आहे? नाइल जो आउटफ्लो यानी वही करे ही आख़िर में किथे वञी किरंदो आहे? मेडिटेरेनियन समुंड में। ठीकु आहे। एमेज़ॉन किथे आहे? एमेज़ॉन साउथ अमेरिका में आहे। असां कॉन्टिनेंट पढ़िया आहिनि न, कॉन्टिनेंट अमेरिका जे नाले सां 2 कॉन्टिनेंट साउथ ऐं नॉर्थ अमेरिका। त ही साउथ अमेरिका में, ब्राज़ील में ऐं ॿियनि मुल्कनि में ही होॾे हुते ही आहे। एटलांटिक ओशन में ही वञी आख़िरी किरंदो आहे। लेंथ बि हिन जी लिखी पई आहे 4160 नाइल जी आहे माइल्स में, ऐं 4000 जेको आहे माइल्स एमेज़ॉन जी जिते लिखियलु आहे लेंथ। अच्छा, उन खां अलावा यांगज़े जेको आहे रिवर उहो एशिया में आहे। ईस्ट चाइना में सी में माना ही वञी किरंदो आहे। समुंड जो नालो आहे ईस्ट चाइना, उन में वञी किरंदो आहे। ठीकु आहे। ऐं मिसिसिपी रिवर किथे थो? इन जो आउटफ्लो किथे आहे? इन जो आउटफ्लो आहे गल्फ ऑफ मैक्सिको में। ठीकु आहे। अच्छा, ये टर्मिनोलॉजीज़ जेके मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं, जीअं माना गल्फ थी वई, सी ऐं ओशन में कहिड़ो फ़र्क़ु आहे, इहो असां अॻिते इन एटलस में इंशाल्लाह डिस्कस करे वठंदासीं। अच्छा, दुनिया जा जेके मेजर डेज़र्ट्स कहिड़ा आहिनि? वॾा वॾा जेके सहरा आहिनि, रेगिस्तान आहिनि, जीअं असां वटि थर आहे पाकिस्तान में, त पहिरें नंबर ते जेको वॾे में वॾो डेज़र्ट अचे थो उहो आहे सहारा, अफ्रीका में आहे। गोबी नाले सां डेज़र्ट आहे, इहो एशिया में आहे। लिबियन डेज़र्ट इहो अफ्रीका में आहे ऐं सोनोरन नॉर्थ अमेरिका में आहे। अच्छा, हिननि जी जेका एरिया जेका एराज़ी हिननि जी लिखियलु आहे उहा बि तव्हां ॾिसी सघो था, ऐं पाण जेको आहे सो नोट कंदा वेंदव त मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा जेके आहिनि सवाल जेके अची सघनि था उहे सभिनी मां ठहंदा ईंदा। अच्छा, ओशियन छा खे चइबो आहे? ओशियन माना दुनिया जा जेको असांजी ज़मीन जेका बुनियादी तौर ते विरहायल आहे ख़ुश्की ऐं पाणी वारनि इलाइक़नि में, त पाणी जा जेके वॾा जेके हिसा आहिनि उन्हनि खे ओशियन्स चइबो आहे। ठीकु आहे। दुनिया में हीअ जेके वॾा वॾा ओशियन्स आहिनि, सी जेको आहे उहो ओशियन जो हिसो थिए थो। जीअं मिसाल थो ॾियां तव्हांखे, त असां वटि अरेबियन सी आहे, जेको असां वटि समुंड लॻे थो न, असीं चऊं था अरेबियन सी, ऐं अरेबियन सी हिसो छा जो आहे? इंडियन ओशियन जो हिसो आहे। त अहिड़ी तरीक़े सां टोटल जेकी हीअ असांखे ओशियन्स ॿुधाए पियो, आर्कटिक ओशियन आहे, इंडियन ओशियन आहे, एटलांटिक ओशियन आहे, पैसिफिक ओशियन आहे। ही 4 जेके आहिनि से ओशियन्स आहिनि, ऐं जेके बि सीज़ आहिनि दुनिया में जिन खे सी चइबो आहे उहे सभु इन्हनि जा ई हिसा आहिनि। ठीकु आहे। जीअं मूं तव्हांखे मिसाल ॾिनो त असांजो अरेबियन सी जेको आहे उहो इंडियन ओशियन जो हिसो आहे। अच्छा, हीअ जेका मालूमात ॾिनल आहे हिननि जा एरिया ऐं कोस्ट लाइन्स वग़ैरह लिखियल आहिनि, इहे लाज़मी कोन्हे असां यादि रखूं या नोट करियूं, पर माना जे लिखूं था त बहितर आहे, न त असांखे माना इहे नाला बुनियादी तौर ते ज़हन में हुजनि, ऐं हिननि जी लोकेशन बि इंशाल्लाह असां ॾिसंदासीं अॻिते मैप्स में, उहा असांखे ज़हन में हुजे त बहितर आहे। अच्छा, उन खां पोइ असांखे हीअ ॿुधाए पियो हाईएस्ट एलिवेशन्स। ठीकु आहे। हाईएस्ट एलिवेशन माना ज़मीन जी उहा सतह जेका समुंड जी सतह खां केतिरो मथे आहे कंहिं बि इलाइक़े जी, त उन में हीअ जेका असांखे ॿुधाए पियो मुख़्तलिफ़, उन में एवरेस्ट खे हिन हेठि लिखियो आहे, पर एवरेस्ट जी 29,020 या जीअं लिखियो आहे उन हिसाब सां मुंहिंजे अंदाज़े जे हिसाब सां एवरेस्ट जी जेका एलिवेशन आहे इहा दुनिया खां में सभिनी खां मथे आहे। हिकिड़ी त माउंट एवरेस्ट जी हाइट उहा अलॻि शइ आहे, ऐं एलिवेशन जेका आहे उहा अलॻि शइ आहे। एलिवेशन मां मुराद माना उन इलाइक़े जी जेका ज़मीन जी जेका सतह आहे उहा समुंड खां केतिरो मथे आहे, इन खे चइबो आहे एलिवेशन। ऐं हाइट मां मुराद छा आहे त
हाईएस्ट जे असीं माउंटेन ॾिसूं था त वाकई एवरेस्ट आहे, नेपाल में आहे। उन खां पोइ असां वटि जेको आहे केटू आहे उहो आहे, पर एलिवेशन आयो आहे ज़मीन जी सतह आहे त सी लेवल खां उहा केतिरी मथे आहे। इन में ई असांखे ॿियूं जॻहियूं ॿुधाए पियो, किलिमंजारो ॿुधाए पियो, विन्सन मैसिव ॿुधाए पियो, एल्ब्रस ॿुधाए पियो, मैकिनली ॿुधाए पियो। ठीकु आहे, इहे सभु शयूं माना यादि लाज़मी कोन्हे त असां हिफ़िज़ करे छॾियूं, पर माना असांजी हिकिड़ो नज़र में हुजनि त असांजे लाइ इहो माना फ़ाइदेमंद थींदो। अच्छा, हाईएस्ट एलिवेशन खां पोइ लोएस्ट एलिवेशन्स बि इहे ॿुधाए पियो असांखे, ऐं जिन में जेका लेक एंसल आहे जिबूती में ई आहे, जिबूती मुल्क जो नालो आहे, ऐं बांटले सबलैजिकल ट्रेंच। ठीकु आहे, इहा एंटार्क्टिका में आहे। डेड सी आहे, लेक आयर आहे, कैस्पियन सी आहे, डेथ वैली आहे, ऐं वेल्स पेनिनसुला आहे। इहे सभु जेके आहिनि से असां पंहिंजी नज़र मां गुज़ारींदासीं। ठीकु आहे। अच्छा, इन खां अलावा असांखे जोग्राफ़ी या सोशल स्टडीज़ में जेके मैप्स आहिनि इन्हनि खे सम्झणु, उन्हनि जी अंडरस्टैंडिंग कीअं हुजणु खपे, इहे सभु शयूं जीअं असांखे ज़हन में हूंदियूं त जनरल नॉलेज असांजी माना सुठी थींदी आहे। असांखे हिस्ट्री जे हिसाब सां तारीख़ूं बि असांखे ज़हन में रखणियूं पवंदियूं, इवेंट्स बि असांखे ज़हन में रखणा पवंदा, ऐं पॉलिटिकल या जोग्राफिकल जा जेके मैप आहिनि उहे असांखे ज़हन में हूंदा त असांजी जीके जेका उहा सुठी थींदी। अच्छा, नेक्स्ट जेको आहे सो इनशाला असीं ॾिसंदासीं अॻिते जेके आहिनि हिन किताब में ॿियूं जेके मालूमात आहिनि उन लाइ बि मुंहिंजे ख़्याल में जेको आहे सही वीडियो 6 मिंटनि जी थी विया आहे, इहा काफ़ी आहे, ऐं मुख़्तसिर वीडियो असीं रखंदासीं।